राम राम संगवारी हो, जय जोहार। तो सबले पहिली आप जम्मो झन ला गणतंत्र दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। अउ आज हमन ह मनात हन हमर देश के 76वां गणतंत्र दिवस, यानी कि हमर संविधान ला बने 76 बरस हो गे संगवारी हो। तो आप जम्मो झन ला गणतंत्र दिवस के एक बार फिर से गाड़ा गाड़ा बधाई हो। तो संगवारी हो, आज के दिन जब स्कूल टाइम में रहन तो बहुत स्पेशल डे रहय। स्कूल मन म बहुत ही बढ़िया सांस्कृतिक कार्यक्रम होवय अउ बहुत ही बढ़िया हमन स्कूल टाइम में एंजॉय करन संगवारी हो ये सब चीज ला। अभी तो बड़े बाढ़ गए संगवारी हो, तो अभी तो बस कोनो कोनो मेर ही ऐसे कुछ कुछ सांस्कृतिक कार्यक्रम में जाए बर होथे। तो आज हमन ह कहीं नहीं जात हन संगवारी हो, आज हमर मन से मिले बर हमर घर में कोई कोई आवत हे। तो कौन कौन आवत हे एला तो आप मन ला आगे ही ब्लॉग में पता चलही संगवारी हो। तो चलो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। अउ शाम को होने वाला है हमर घर तरफ सांस्कृतिक कार्यक्रम, यहू ला आप मन ला देखाहूँ। तो चलो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। तो देखो संगवारी हो, यहाँ दे बिहाव नेवता पहुंचत हे। सब संगवारी मन ऐसा अब्बड़ झन के भाई जाने। बैठ दाऊ। ले, ले दाऊ। ये देखो दाऊ घलो बिहाव लग गे गा। बिहाव नेवता दे बर आए, हाथ देख। क्या बात, बहुत बहुत बधाई हो भाई। धन्यवाद भैया। बैठ दाऊ। अउ बता, सब बने बने? बढ़िया। ये बता। कैसे एकदम अचानक प्लानिंग करके यार? कैसे अचानक, कहाँ हो? कहाँ तो ते कुछ बताए तो नहीं रहे भाई। कैसे तो सगाई हो गई, कहाँ वैसे? अच्छा, अभी यही में, साथे में। हाँ। तो ये मोर विजय भाई के घलो शादी कार्ड देख सकत हो आगे। एदे रियल करत झन के शादी हे, बब्बू, दीपक, हाँ, बब्बू के विजय, सबके। आ, दीपक के क्या अब डेट में? हैं? दीपक। जित्तू भी निपट गए। हाँ, जित्तू तो पता है यार, भेजे रहिस मैं। भेजे रहिस, हाँ। हाँ। मैं ही व्यस्त हूँ ना, इतने कार्ड बटे में। तो ये इसे सबके बिहाव नेवता पहुंचत हे। अभी यो बिहाव जाना है घर में, भांचा के। अच्छा, वहाँ? हाँ, बड़े भांचा के शादी है ना, 1 तारीख ले वहाँ जाना है। यही वाला लगा। नहीं से डेट रखे, कहाँ बताओ। दीपक अउ ये भाई के डेट सेम है, अब काकर में जाए जाए, काकर में नहीं, ऐसे होवत हे। दीपक के डेट घलो सेम है, पता है ना तोला? एक बारात के। हाँ, एक के दिन बारात है दोनों जन के। कैसे करूँ? कैसे करे जाए, समझ में नहीं आत हे। हाँ, तो देखो संगवारी हो, ये दे फिर कामा लगा है सुअत कबड़, हैं? कैसे करत रहिस? हैं? खाना खाता है और कैसे करत रहिस? गिर गया। घुसर गे रहिस नहीं गड्ढा में, बने लागिस? हैं? आज 26 जनवरी ल 15 अगस्त, 15 अगस्त करत हस, हैं? अब होगे नहीं, अब ते मना डरिस नहीं 26 जनवरी, ये नहीं। कैसे? का का डांस होइस हे? डांस होइस हे जी स्कूल में? आज कहीं नहीं गए इसका दाऊ? नहीं गए हूँ भाई, आज तो छुट्टी, आज 26 जनवरी खाली पीली। है ना? 26 जनवरी ना आज? हाँ। कि 15 अगस्त? 26 जनवरी। तो अतका बेर कैसे कहत रहे 15 अगस्त की? 26 जनवरी 15 अगस्त बोलथे। 26 जनवरी 15 अगस्त बोलथे, अब 15 अगस्त ल का बोलथे? 26 जनवरी। तो देखो एकर सवाल के जवाब। अब कैसे करबे ओमे? तुम्हारे घर दवाई नहीं है, नहीं? कहाँ लगाए थे ओमे? एक कनिक से लगा दी। रुक जा, चल मैं लगाऊँ फिर से तोला। क्या? ठीक है। हाँ। आओ, वेलकम। तो फाइनली आखिर मिल गए। हाँ। हेलो। आओ दीदी। तो मैं भी सोची कि घर में खाली बैठी रहती तो स्टार्ट कर लेती हूँ। नहीं, नहीं, बहुत अच्छा है, पता है। बैठो ना भैया। लेकिन अच्छा है बहुत। बात ये है कि मुझे ना यूट्यूब का क ख भी नहीं पता। नहीं, धीरे धीरे ना, हम लोगों को भी ऐसे ही पता नहीं था, लेकिन धीरे धीरे वो स्टेप बाय स्टेप सब पता चलते जाता है ना। तो ऐसा हम लोग भी ऐसे स्टार्ट किए थे। सब इन्हीं लोग, इन लोग तो बहुत पहले से बना रहे हैं, अपने ही फैमिली वाले लोग। हाँ। और उससे पहले वो जो, क्या, राज रानी हाँ, ये सब फैमिली वाले इन लोग। देखी थी। हाँ। लेकिन ना, कभी सोची नहीं थी कि ये करना है। हाँ, हाँ। फिर मैरिज के बाद ना घर में बैठे बैठे सोचे, बच्चे लोग भी थोड़े बड़े हो गए, तो बस कुछ तो करना तो कब से स्टार्ट किए दीदी? मेरे को ना भैया लास्ट नवंबर से स्टार्ट किया। अच्छा, आपका आईडी का नाम बता दो। दीपमा सीजी फैमिली करके। अच्छा, तो देखो संगवारी हो, एकर मन के आईडी के नाम, तो आप मन भी एक बार विजिट करके देखना और बिल्कुल अच्छा लगही, है ना। सब कोशिश करत हे अभी नया नया लोग मन, है ना, तो सब ला सपोर्ट के जरूरत है। हाँ। तो देखना एक बार विजिट करके आईडी ला, चैनल एक बार विजिट करके देखना और वीडियो देखना, तो पसंद आबेच करही। दीदी मन हे बिलासपुर से और स्पेशली मिले बर आए और उनसे बहुत दिन से बात होत रहिस, है ना दीदी? हाँ भैया, तो बहुत दिन से बात होत रहिस, भैया से मिलना है, मिलना है, लेकिन हो नहीं पात रहिस। हाँ, कुछ कभी कभी हमन बिजी हो जात रहिन, कभी कभी दीदी मन बिजी हो जात रहिस, ऐसे ऐसे करके। तो अच्छा लगिस मिल के। और मैं यही बोलना चाहूँ कि जितना भी अभी नया नया स्टार्ट करत हे, सब कोशिश करत हे, और मैं खुद भी देखे हूँ वीडियो, बहुत ही अच्छा रहिथे। आपो मन एक बार चैनल में विजिट करके देखना, बहुत ही अच्छा है। चैनल के नाम एक बार फिर से बता दो। दीपमा सीजी फैमिली करके। हाँ, तो दीपमा सीजी फैमिली करके है ना? तो एड्रेस नहीं, दीपमा सीजी फैमिली करके यूट्यूब में है, और बाकी तो सिर्फ अभी यूट्यूब में ही मोर फोकस है भैया, व्लॉग बनाए के। तो आप मन संगवारी हो जरूर जरूर से एक बार देखा मोर व्लॉग का। बहुत मेहनत करता हूँ मैं भी व्लॉग बनाए में, और मैं स्पेशली मिले बर भी आया हूँ भैया मन के ना, यही कारण से। लो जी, ले लीजिए। तो अभी यार कॉफी? नहीं। कॉफी कुछ भी नहीं। मेरे ही जैसे, मेरे ही जैसे मैं भी नहीं। बैठो ना भैया, बैठो, ले लीजिए चाय। वैसे भाभी जितना वो वीडियो में देखते हो, घर से कुछ ज्यादा ही खूबसूरत है वाकई में। तो स्पेशली दीदी मन बिलासपुर से प्रॉपर, और मैं अभी सुने बात करे हूँ, शुरू में तो हिंदी में बात करत रहे, लेकिन जो छत्तीसगढ़ी जब बात करें ना, तो मैं बताना चाहूँ संगवारी हो कि बिलासपुर साइड के जो छत्तीसगढ़ी बोली रहिथे ना, ओकर टोन इतना जबरदस्त, मोला इतना अच्छा लगथे। तो वैसने दीदी मन के चैनल में आप मन ला वैसने टोन में आप मन ला छत्तीसगढ़ी सुने बर मिलही। और स्पेशली बताना चाहूँ, सच्ची बता दूँ, बिलासपुर के जो छत्तीसगढ़ी बोली रहिथे ना, वो बिलासपुर साइड के, वो एकदम टिपिकल लगथे मोला, वो बहुत ही अच्छा लगथे। हमन तो बोलथन तो ऐसने ही बोलथन, छत्तीसगढ़ी बोलथन, लेकिन बिलासपुर साइड के बोली भाखा बहुत गुरतुर और बहुत ही मस्त लगथे। तो वैसने अभी सुने बर मिलिस हे प्योर अभी, हाँ, वही मैं सुनत रहे अभी, तो मोला बहुत ही अच्छा लगिस हे, है नहीं? हाँ, नहीं, सच्ची में तो हमन अलग साइड से बोलथन, है नहीं? नहीं, शहर साइड के थोड़ा फर्क नहीं हो जाथे भैया? हाँ, हाँ। हमारे ओती भी बहुत ज्यादा गंवाई है, और यहू साइड होही, नहीं बोला, लेकिन रायपुर थोड़ा ज्यादा हाँ, नहीं, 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 एती बर के ना, एती बर के स्पेशली जो छत्तीसगढ़ी बोलथे ना, थोड़ा अलगे होथे। हाँ। और ओती बिलासपुर साइड की जो टोन है, बोले के जो ये है ना, एकदम प्योर रहिथे, बढ़िया लगथे, मजा आ जाथे। हमन गए एती धमतरी साइड ना, तो उस साइड के तो बोली हमन का समझे नहीं आए, हंचे वहांचे ऐसे कुछ बोले तो। हाँ, हाँ, थोड़ा एरिया के हिसाब से ना चेंज हो जाथे थोड़ा। हाँ, ये तो सब छत्तीसगढ़ी च हे, हाँ। अब बस्तर एरिया साइड के मन अलगे बोलथे, है ना? हाँ। एती बर के जो हमर अतका दूर के जो रायपुर और अतका आसपास के इलाका के मन एती बर सब सेम बोलथे। हाँ। लेकिन यहाँ बिलासपुर से जो लगथे ना, ओती बर फिर चेंज हो जाथे। ओती पता नहीं, मोला तो उतना नहीं समझ आती, हाँ, लेकिन हाँ। लगभग लगभग आप मन के भी जो व्लॉग में मैं देखता हूँ ना छत्तीसगढ़ी, वो थोड़ा सी मतलब अपन से मिलता जुलता लगता है। हाँ, हाँ। इसने संगवारी हो, बहुत ही गुरतुर बोली बिलासपुर साइड के, एकदम प्योर छत्तीसगढ़ी, मजा आ जाथे सुन के। सच में संगवारी हो, भैया से मिल के भी बहुत अच्छा लगा। मतलब ऐसे नहीं लगा कि बहुत अलग, कोई अलग इंसान से मिला, तो एकदम अपन जैसे ही लगथे भैया से मिले। बहुत बहुत धन्यवाद। बस आप मन के प्यार, मया, दुलार, आशीर्वाद हे। और मैं तो कोशिश करता हूँ, जब महूँ नया नया स्टार्ट करे रहे हूँ संगवारी हो, तो मोला भी काफ़ी जन मन बहुत सपोर्ट करिस हे। और अभी मैं जो भी न्यूली जो स्टार्ट करथे सब, ओमन ला नया नया चैनल जो बनाथे, ओमन ला सपोर्ट करथों। और ताकि जेकर अच्छा लगथे भाई। और कई झन मन पूछथे कि कैसे बनाना चाहिए, आइडिया लेथे कंटेंट वगैरह सारा चीज़ के, तो ओमन ला भी सजेस्ट करे में मैं पीछे नहीं रहूँ। करना चाहिए यार, हमू मन ला कोई करे हे, हमू मन ला कोई बताए हे, और हमरो मन के फर्ज बनथे कि आगे अब जो जो भी नया यूजर आथे, नया यूट्यूबर आथे, ओमन ला हमू मन कुछ भी चीज़ बता, सजेस्ट करन, ये हमरो मन के फर्ज बनथे। तो अच्छा लगत हे मिल के। तो देखो संगवारी हो, एमन ए आद्या दीदी के बेटी है ना, मिल के बहुत ही अच्छा लगिस। अउ बताना चाहूँ संगवारी, मैं ट्विंस, चल, राम राम जय जोहार कर जल्दी से। नहीं, नहीं, हाथ जोड़ के कर यार, हाथ जोड़ के कर। वो हाथ जोड़ कर। हाथ जोड़ के करते थे। नहीं, चलो ठीक है बेटू, ठीक है, समझ जाएंगे, समझ जाएंगे, हाँ, समझ जाएंगे। हाँ, तो एमन ट्विंस हे बतावत हे दीदी ह, एक झन अउ हे बेटा, तो ऐसे करे, ओकर का नाम है दीदी? अर्पित। अर्पित, अर्पित और आद्या ट्विंस हे। ट्विंस बेबी देख के मतलब बहुत ही मजा आथे। अभी फिर से एक पार्टी में गे रहेन ना, तो दीदी के यहाँ अभी ट्विंस बाबू है ना। अउ एती बर हमन ह ऊपर बढ़िया चढ़े हन, एमन बनात हे रील शॉट्स। रील शॉट्स बनात हे ये छत के। भैया मन। 3, 2, 1 कर, हाँ। 3, 2। हाय कर आद्या, उधर। आद्या। हाय कर। आद्या मोबाइल में बिजी। एक दीदी अउ मोना वीडियो बनात हे। नैना झरी झरी कैसे गिरेंगे? हाँ। तो एती बर हमन के सबके बढ़िया वीडियो बनई चलत हे। अबड़ अकन रील बनात हन। अउ चरचरात घाम में शूटिंग है नी? के ठन बनाए? अभी दू ठन बने हैं। अउ करहा मुँह कान ललिया गे। लेकिन अच्छा नहीं बना। करहा मुँह कान ललिया गे, एकदम घाम है। एती भैया मन सबके बढ़िया शूट चलत हे। हमर छत के लोकेशन ये हे, ये लोकेशन हे जेमा हमन हर बार बनाथन। आप मन बहुत सारा हमन मन के वीडियो में देखत हो। एती बेटी देखो, एती मस्त बैठ के मोबाइल चलात हे। आद्या, आद्या। हाय कर। या फिर नमस्ते। क्या खेल रही है आद्या? दीदी बढ़िया से मिठाई लेके आए थे। आद्या, आद्या, क्या हुआ बेटू? मोबाइल में हुआ था सब। ले मिठाई खा ले, ले। अब ठीक है, ले। एक पार्टी। ले तो, एती देख तो। आद्या, क्या हुआ बेटू? तो बना। और इतना बढ़िया हमन मस्त ऊपर से हमन शॉर्ट्स ब्लॉग खाएगी? ले। रील्स वगैरह शूट करके आए हैं। चाहिए? एक ठो ना, एक ठो। चलो। लो, लो ना दीदी, लो ना, लो ना, लो ना। अभी बैठ जाओ ना भाभी, आप भी बैठ जाओ। बैठ जाइए ना, मैं तो बना ही रहा हूँ, जाओ बैठ जाइए, अच्छे से बात कीजिए। अब लेंगे पानी। लो ना भैया, भैया। एती दीदी लाहे, आ दे मिठाई। बाप रे, खतरनाक गर्मी लग गई। हाँ। धूप अब तेज करत हे, है ना? बहुत ही बढ़िया लगिस, दीदी मन हमर मन बर मिठाई लेके आइस। देखो संगवारी हो, आपो मन लो, हम तो खा रहे। भैया की नया दोस्ती हो कि नया रिश्ता हो, का शुरुआत मीठा से होना चाहिए। नया हमर मन के दोस्ती, नया शुरुआत के, शुरुआत ऐसे मुंह मीठा करके होए हमर मन के। अब समय हो गए दीदी मन के जाए के, मन देखो ना, रुक जाओ, रुको ना दीदी, सही में आज रुक जाओ। एक झन बाबू छोड़ के आए हैं ना। एक झन, हाँ, और ज्यादा रोकत भी नहीं बने संगवारी हो, काबर कि आद्या एती बैठे है और एक झन बाबू, और जैसे कि बताया हो ट्विंस हे मन, तो एक झन बाबू ला छोड़ के आए है घर में, तो एकर सेती हमन जल्दी से जाही। अतका देर ले रुक गए, हमर मन बर बहुत ही बड़े बात है। नहीं भैया, मोर लिए बहुत बड़े बात है कि आप मन मिले पर तैयार हो गए। हाँ, बहुत ही अच्छा लगिस सब मिल के। और दीदी मन के अभी ओती टैक्सी आत है, तो फिर अभी निकलही। बेटू, कैसे लगा? आद्या, घर कैसे हम लोग के घर आके कैसे लगा बेटू? आद्या? अच्छा लगा। अच्छा लगा। अभी रिसा गे रहिस संगवारी हो, एकदम रोवत रहिस हे वो। मम्मी के लाडली, मम्मी सन उतरहूं कहत रहिस हे। पर दीदी मन जात हे। भैया मन से मिलके बहुत सारा बात करे, बहुत सारा कंफ्यूजन भी दूर हो गए, और बहुत सारा शॉर्ट्स भी बन गए। जो काम चाहे वो काम मोर पूरा हो गए संगवारी। अब चला निकले के टाइम होथे, बहुत परेशान कर दिया भैया आप। नहीं दीदी, हमन ला भी बहुत अच्छा लगे, ऐसे नहीं लगत हे कि हमन पहली बार मिले, है नहीं? बिल्कुल भी ऐसे नहीं लगत हे। हाँ, और एक क्यूट से हमर बेटी आद्या, जो कि बहुत क्यूट है। एक झन बाबू, अब आना ना तो बाबू ला भी लेके आना दीदी, है ना? और अब आप मन के आए के बारी बिलासपुर से। हाँ, हाँ, पक्का। भैया के वहाँ आवो ना, फार्मिंग जहाँ करत हे, हाँ। तो बहुत अच्छा लगिस हे। और फिर से आना भैया, है ना? हाँ। तो एती दीदी मन जात हे, आओ फिर से आना दीदी, है ना? हाँ, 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 बेटू, भाई को भी लेके आना, हाँ, हाँ, आद्या। हाँ, मोबाइल में बिजी आद्या। हेलो। हाँ भैया, बस आ हाँ भैया, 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 भैया। भैया, हाँ, मिलते हैं भैया। हाँ, बाय, बाय भैया। बाय दीदी। नंबर सेंड जरूर कर दिया, हाँ, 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 हाँ। भेज दो दीदी, है ना? बाय, बाय। एती दीदी मन के जाए के बेरा हो गे। बाय बेटू। तो संगवारी हो, आज हे गणतंत्र दिवस अउ आज होवत हे हमर गढ़ डाहन सांस्कृतिक रंगारंग कार्यक्रम। तो हमन ह आए हन संगवारी हो देखे बर, अउ एती स्टार्ट हो चुके हे, एती मोर साथ हे बाबू। बहुत ही दूर दूर का खबर हमारे बीच पहुंच रही है। ऐसी है छत्तीसगढ़ की बेटी, जो छत्तीसगढ़ के लोकगीत भूल गए हैं, सुनना नहीं चाहते, हिंदी गीतों को मनपसंद कर रहे हैं। छत्तीसगढ़ वाले। जोरदार तालियों से दीदी लोग का स्वागत स्टेज में होना चाहिए। जोरदार तालियां। सोमा देवांगन दीदी जी, रितिका यादव दीदी जी, छत्तीसगढ़ की बेटियां हमारे सामने स्टेज में उपस्थित हो चुकी हैं सम्मान ग्रहण करने के लिए। मैं उनका सम्मान करने के लिए उमा निषाद जी को, दुर्गेश दुबे जी को स्टेज में आमंत्रित करूंगा कि आकर सोमा देवांगन दीदी का सम्मान करें। देश की बेटी, राज्य की बेटी, शहर की बेटी, गली की बेटी। जोरदार तालियां बजती रहनी चाहिए। सोमा देवांगन दीदी जी, दुर्गेश दुबे जी, उमा निषाद जी के द्वारा सम्मान ग्रहण कर चुकी है। जोरदार तालियां। अब रितिका यादव दीदी जी, जो छत्तीसगढ़ी गीतों के माध्यम से एक से एक प्रस्तुति हमें दे रही हैं, जिनका सबसे एक फेमस गाना है दिल मा मोर मया ला तोर बर राखे रहिबे रे। जिसको जिसको गीत आता है मेरे साथ गुनगुनाएंगे। दिल मा मोर मया ला तोर बर राखे रहिबे रे। ऐसे सुपरहिट गाने दीदी ने हमारे बीच प्रस्तुत किए हैं। ऐसी रितिका यादव दीदी जी के सम्मान के लिए मैं शैल वैष्णव जी को और सरोज यादव जी को स्टेज पे आमंत्रित करूंगा कि आकर रितिका यादव दीदी जी का सम्मान करें। जोरदार तालियां। यादव दीदी जी अपना सम्मान ग्रहण करने जा रही हैं शैल वैष्णव जी द्वारा, सरोज यादव जी द्वारा। सम्मानित किया जा रहा है फूलों के हार से। 50। इसके बाद रंगारंग प्रस्तुति आपको नृत्य के लिए देखने को मिलेंगी। इसके बाद जो भी नृत्य में भाग लिए, आपका तुरंत चालू होने ही वाला है। कमेंट पास कर रहा है, यही है। देख ले संगवारी हो, यही है रे, यही है। मुझे बात। मैं सोमा देवांगन जी से शहरवासियों को बहुत बहुत बधाई। आपको भी बहुत आप सभी से मिलकर बहुत अच्छा लगा और यहाँ पे जो अभी बच्चों ने डांस किया उसको भी देखकर बहुत अच्छा लगा। छोटे छोटे बच्चे बहुत अच्छे से प्यार के आशा आप मन से करथों। और एक और चीज जो मोर जिंदगी के लिए बहुत बड़ी चीज है, 18 अप्रैल 2025, कुछ ही महीना और कुछ ही दिन बाकी है। 18 अप्रैल को मोर पहला मूवी आने वाला है पद्मश्री अनुज शर्मा जी के साथ। तो मैं चाहत हूँ कि आप मन जम्मो परिवार जाहू, काबर कि वो एक बहुत सुंदर पारिवारिक पिक्चर है और आप जम्मो झन मन पिक्चर ला देखू और बताहू कि मोर पहला गाना आप मन ला कैसे लगिस हे और पिक्चर आप मन ला कैसे लगिस हे। तारीख ला झन भुलाहू, 18 अप्रैल, और फिल्म के नाम है सुहाग। तो आप मन ऐसे ही मया दुलार बनाए रखू और जम्मो महतारी मन से मैं जब भी मैं मंच पर जाता हूँ, हर महतारी मन से मैं एक ही निवेदन करता हूँ, बेटी पढ़ाओ। जितना ज्यादा अपन बेटी पढ़ाओ, उतना ज्यादा हमर देश, हमर छत्तीसगढ़ आगे बढ़ही। देश तो बढ़ही, लेकिन सबसे पहले हमर छत्तीसगढ़ आगे बढ़ही। जितना बोलना तो बोलना रे, तभी तो तोरो आवाज ला सुनी रे। कमेंट पास कर रहा हूँ भाई, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। तो बच्चे लोग क्या करें, लड़के लोग, लड़के लोग काम में जाओ। वो चीज के लिए अपन ला ना प्रोत्साहित करो। बस यही मोर आशा है और बहुत बहुत धन्यवाद है जम्मो झन से। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। खत्म, खत्म। आप सभी इस गाने पर इतना रील बनाए हैं, इतना वीडियो बनाए हैं, इतना स्टेटस लगाए हैं, उतनी ही जोर से अब ताली भी बजनी चाहिए। मैं स्वागत करूंगा वंशिका डीवर जी का, स्टेज पर आएं और अपनी अच्छी सी प्रस्तुति दें। देखो, तीर में आए घर के, तब घर नहीं जाओ कहाथे। कैसे करबे, घर के बुलावा आ गए। ठीक है, जोरदार तालियां, जोरदार तालियां। तो जावत हे घर जाए कहाथे, तब नहीं जा रही है। आहूँ, जल्दी खुशखबरी दे दे कहा। देखा तो अच्छा लगिस। फिर से मिलबो एक बार, आओ मेला के ब्लॉग में। बेबी, प्रस्तुत हो चुके हैं। तहूँ डांस करबे बेबी? अंतिम नृत्य देखकर आप सभी ऑर्केस्ट्रा का का बोलथे? बोल ले बेटी। हो गए का तुम? हाँ बेटी, उसने गाना बजावत तोर बर। एमे जो है नोनी, हैं? नोनी जय जोहार कर दे ना। जय जोहार कर दे बेटी, जय जोहार कर दे। ये दे, ये दे। हैं बेबी, जय जोहार नहीं करस बेटी? जय जोहार करना। एकदम।